presented by Geet Records. मेगा रिकॉर्डिंग स्टूडियो बाजार भी थी। गरम होला जब पारा हो खोली देला सखी नारा हो गरम होला जब पारा हो खोली देला सखी नारा हो चुसे संतरा के धर के खूबे हाथे यारबा कोरी आगे पाछे भतारा करे त लइका जागे यारबा कोरी आगे पाछे भतारा करे त लइका जागे हारल रोही इतना कोरी लाइयरबा मन रखे खातिर सुती सोया के पजरबा हारल रोही इतना कोरी लाइयरबा मन रखे खातिर सुती सोया के पजरबा ससुरा में यार काम कर दिला मम्मी हमार सखी भर दिला ससुरा में यार काम कर दिला मम्मी हमार सखी भर दिला निमनो करे सामान हमरा लागे यारबा कोरी आगे पाछे भतारा करे त लइका जागे यारबा कोरी आगे पाछे भतारा करे त लइका जागे सैया के हमारा मलाई आई माई करे लइका जाले ठनी ढाई ठेके न सैया के हमारा मलाई आई माई करे लइका जाले ठनी ढाई भई लइका तब से भूखल बारे जाले न भराया से रुकल बारे भई लइका तब से भूखल बारे जाले न भराया से रुकल बारे प्रतीक नीतीश के जागल बा भागे यारबा कोरी आगे पाछे भतारा करे त लइका जागे यारबा कोरी आगे पाछे भतारा करे त लइका जागे गरम होला जब पारा हो खोली देला सखी नारा हो चुसे संतरा के धर के खूबे हाथे यारबा कोरी आगे पाछे भतारा करे त लइका जागे यारबा